सखर जे शहीद साफ़ी जान मोहम्मद महर जा कातिल गिरफ़्तार कयो। PFU जे सिंध एक्शन कमेटी जे सर ते शहीद साफ़ी जान मोहम्मद महर जे कातिलनि जी गिरफ़्तारी लाइ सॼी सिंध जी मटियारी यूनिट तरफ़ां भिटशा में ज़िले सदर रजब अली बोज़दार ऐं जनरल सेक्रेटरी मुश्ताक अहमद राहू जी अॻवानी में हथनि ते कारियूं पटियूं ॿधी ऐं कारा झंडा तोड़े पैना फ्लैक्स ऐं तस्वीरूं खणी एहतजाजी रैली कढी मुज़ाहिरो कयो वियो ऐं शहीद जान मोहम्मद महर जे कातिलनि जी गिरफ़्तारी जो मुतालबो कयो वियो, जंहिंमें सहाफ़ियुनि ऐं सिविल सोसाइटी अॻवाननि राना गुलाम नबी राजपूत, इलाही बख़्श अबड़ो, इम्तियाज़ अली अबड़ो, रहम दिल मक्सी, ज़ुल्फ़कार अली सुमरो, एडवोकेट जावेद अहमद राजपूत, अमीर अली बुलेदी, अफ़ज़ल लाशारी, कामरान मलूखानी, इरफान लाशारी, अदनान राजपूत ऐं ॿिया बि शरीक थिया। वधीक ख़बरुनि ऐं अपडेट्स जे लाइ असांजे चैनल खे सब्सक्राइब कयो ऐं हा, बेल आइकन खे प्रेस करणु न विसारिजो त जीअं असांजी हर नई अचण वारी वीडियो तव्हां ताईं पहुची सघे।